ले चुस्की आमा, ले चुस्की आमा, ये महाराजा के आमा जौहर मिठाय, लइका सियान सब चुहक चुहक के खाय। ले चुस्की आमा ले। ओ अंशु भैया, आमा वाले आए हे, चल ना अम्मा ल कहिके आमा लेवाबो। अभी चल रो रो पेप्सी लेवाए हन, अब आमा लेवाबो त अम्मा खपड़ दिही नहीं। ये महाराजा चुस्की आमा बेचे ल आए भिनसरहा, अउ ये महाराजा के आमा नइ रहय सरहा। ले चुस्की आमा, ले चुस्की आमा। का आमा हे भैया, कलमी आमा हे धुन चटनी डाले वाले हे गा? ए ना कलमी आमा हे, ना अचारी आमा हे दीदी, ए ह चुस्की आमा हे, एकदम गोल मटोल भांटा असन। ए देखव ना, देखव। ए का आमा हे भैया, कउहा दागी पर पर गे हे, कोनो ह सुग्घर नइ हे। ए दागी नो हे दीदी, अब ओतेक दूरिहा ले ट्रक म माल ह लोडिंग होके आही, त थोर बहुत थोर तर कजरी नइ परही। अब मोर असन फ्रेश आमा अउ रायपुर शहर म, अउ हमर गांव आसपास के कोनो नइ बेचे दीदी। कतका रुपया किलो लगाए हस भैया आमा ला? 150 रुपया किलो ताय दीदी। 1 किलो आमा कतका पड़ही शिवानी? महूं नइ जानव दीदी, के रुपया पड़ही तेला। के रुपया पड़ही भैया 1 किलो आमा के? 1 किलो के 70 रुपया पड़ही दीदी। ओ दे देख दीदी, तुंहर लइका मन तीन तीन ठन आमा ल धर के भाग गे। लइका जात ताय भैया, एक दू ठिक आमा ल धर के चलिच दिही त का हो जही? नहीं दीदी, त सब लइका मन अइसने धर धर के भाग जाही, त मोर घर के नून तेल कइसे चलही वो? चल गा, तहूं थोर थोर बार, मोर बर 3 किलो तौल, मोरो बर 3 किलो तौल दे भैया। मोर बर 1.5 किलो तौल दे भैया। मोरो बर 1.5 किलो तौल दे भैया। अइसने बढ़िया सब झन आमा लहत, मोर घर के नून तेल बढ़िया चलही दीदी। ए आमा तो सरहा हे भैया, सरहा ल काबर चढ़ावत हस? ए सरहा नो हे दीदी, ए ह ना जादा पक गे, एकदम गुलगुला गे, ते पाय के ओइसने दिखत हे। ए सही म सर गे भैया, सर गे त हमला झन दे गा। ए सरहा नो हे दीदी, थोर थोर गुलगुला गे, ते पाय के। सही म तो सरहा हे गा। अरे ओ सरहा नइ रिहिस दीदी, तभो ल तैं काबर फेंक दे वो? एक ठन आमा कीमत कतका हे तेला हमी जानबो। सरहा रहिस तभे तो फेंकिस गा, आरुग ला मोर बहिनी ह थोड़े फेंक दिही, ओकरो आँखी ह। अरे नहीं दीदी, मोर आमा कोनो सरहा नइ रहा, अतका साफ सुथरा आमा बेचथंव। मोर असन आमा पूरे क्षेत्र म, रायपुर के क्षेत्र म कोनो नइ बेचत हे। ए आमा म तो गिरवा बलबलात अम्मा, इही में ले लेगे रहन दे माँ। कैसे पलट के कारी? ये तो देख ना, पूरा किरवा बलबलावत हे। एला तो सड़हा नइ हे कि कहत रहे, पूरा आमा म किरवा ह बलबलावत हे, छी। नहीं दीदी, अब अतका कन आमा में एकाध दू ठन तो सरहा रहिबे करही। रोगहा नहीं तो किरवा वाले आमा ला हमला खवावत हस, सड़हा नइ हे कहिके भोंदथस।